ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। देश काली 79वां स्वतंत्रता दिवस मनाही। प्रधानमंत्री ह लाल किला के प्राचीर ले झंडा फहराही। प्रदेश म मुख्य समारोह रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म होही, जिहां मुख्यमंत्री ह झंडा फहरा के परेड के सलामी लिही। स्वतंत्रता दिवस के मउका म छत्तीसगढ़ के 25 झिन पुलिस अधिकारी मन ल वीरता अउ सेवा पदक ले करे जाही सम्मानित। अउ बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले डीआरजी के एक झिन जवान घायल। अब समाचार विस्तार ले। देश काली 79वां स्वतंत्रता दिवस मनाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली म लाल किला के प्राचीर ले झंडा फहराही अउ राष्ट्र ल संबोधित करही। बछर 2047 तक विकसित भारत के सरकार के दृष्टिकोण के मुताबिक एसो 15 अगस्त समारोह के विषय नवा भारत हरय। प्रदेश म घलो 15 अगस्त के तियारी पूरा हो गे हे। मुख्य समारोह रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म होही, जिहां मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह झंडा फहरा के परेड के सलामी लिही। त उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह राजनांदगांव, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह बस्तर, उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर अउ विजय शर्मा ह दुरूग म समारोह ल संबोधित करही। अइसने मंत्री रामविचार नेताम ह सरगुजा, दयालदास बघेल ह गरियाबंद, केदार कश्यप ह बालोद, लखनलाल देवांगन कोरबा, श्याम बिहारी जायसवाल ह जशपुर, ओपी चौधरी ह रायगढ़, लक्ष्मी राजवाड़े सूरजपुर अउ टंकराम वर्मा ह जांजगीर चांपा म काली 15 अगस्त के झंडा फहराही। आने जिला मन म घलो सांसद अउ विधायक मन ह झंडा फहरा के परेड के सलामी लिही। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह स्वतंत्रता दिवस के मउका म प्रदेश के लोगन मन के संगे संग वीर सैनिक अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी मन ल शुभकामना दे हवय। स्वतंत्रता दिवस के मउका म विधानसभा भवन ल काली आम लोगन मन बर बिहनिया 10 बजे ले संझा 5 बजे तक खुल्ला राखे जाही। उहें, रायपुर स्थित मंडल रेल प्रबंधक कार्यालय म घलो स्वतंत्रता दिवस उत्साह के संग मनाए जाही। ए मउका म मुख्य अतिथि मंडल रेल प्रबंधक दयानंद ह झंडा फहराही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह 79वां स्वतंत्रता दिवस के पूर्व संध्या म आज राष्ट्र ल संबोधित करही। ए संबोधन अब ले थोरिक देर बाद आकाशवाणी के जम्मो राष्ट्रीय नेटवर्क म प्रसारित होही। संगे संग दूरदर्शन के जम्मो चैनल म हिंदी अउ अंग्रेजी म प्रसारित होही, जेखर बाद दूरदर्शन के क्षेत्रीय चैनल डहार ले क्षेत्रीय भाषा म घलो एखर प्रसारण करे जाही। आकाशवाणी अपन जुड़े क्षेत्रीय नेटवर्क म रात 9:30 बजे क्षेत्रीय भाषा म एखर प्रसारण करही। स्वतंत्रता दिवस के मउका म पुलिस, अग्निशमन, होमगार्ड, नागरिक सुरक्षा अउ सेवा मन के कुल 1090 कर्मी मन ल वीरता अउ सेवा पदक ले सम्मानित करे जाही। केंद्रीय गृह मंत्रालय ह किहीन हे कि 233 कर्मी मन ल वीरता पदक, 99 कर्मी मन ल विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पदक अउ 758 कर्मी मन ल सराहनीय सेवा बर पदक ले सम्मानित करे जाही, जेमा छत्तीसगढ़ के घलो 25 झिन पुलिस अधिकारी शामिल हे। गृह मंत्रालय डहार ले छत्तीसगढ़ के 14 पुलिसकर्मी मन के नांव वीरता पदक बर घोषित करे गे हे। एमा पुलिस अधीक्षक सुनील शर्मा, उप निरीक्षक संदीप कुमार माडिले अउ आरक्षक मतकम पांडु, मतकम हड़मा, मतकम देव, बरसे हुंगा के संगे संग रोशन गुप्ता अउ आने पुलिसकर्मी शामिल हे। उहें, तीन झिन पुलिसकर्मी स्वर्गीय रामू राम नाग, स्वर्गीय कुंजाम जोगा अउ स्वर्गीय वंजाम भीमा ल मरणोपरांत सम्मानित करे जाही। वीरता पदक बर आरक्षक सूरज कुमार मरकार, माड़वी सन्नू अउ पुरुषोत्तम देवांगन के संगे संग कंपनी कमांडर करोद सिंह के नाव घलो शामिल हे। विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पदक ले छत्तीसगढ़ के निदेशक हिमांशु गुप्ता ल सम्मानित करे जाही। उहें, सराहनीय सेवा बर छत्तीसगढ़ के 10 झिन पुलिसकर्मी के नाव के घोषणा करे गे हे, जेमा पुलिस महानिरीक्षक ध्रुव गुप्ता, पुलिस अधीक्षक प्रशांत कुमार ठाकुर, कमांडेंट श्वेता राजमणि, पुलिस अधीक्षक रवि कुमार कुर्रे, निरीक्षक कौशल्य भट्ट, सहायक पुलिस महानिरीक्षक रोहित कुमार झा, निरीक्षक कमलेश कुमार मिश्रा, प्लाटून कमांडर दल सिंह नामदेव, कंपनी कमांडर दिलीप कुमार साहू अउ सहायक उप निरीक्षक सुशील कुमार बरुआ शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। स्वतंत्रता दिवस के मौका म आज प्रदेश के कतकोन जिला मन म स्वतंत्रता दौड़ राखे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के मरीन ड्राइव म राखे गे स्वतंत्रता दौड़ म शामिल होइन। कार्यक्रम ल संबोधित करत श्री साय ह किहिन कि स्वतंत्रता दौड़ अउ तिरंगा यात्रा सिर्फ एक ठिन आयोजन नइ हरय, भलुक हमर एकता, अखंडता अउ राष्ट्रीय गौरव के जीवंत प्रतीक हरय। ए मौका म खेल अउ युवा कल्याण मंत्री टंकराम वर्मा घलो शामिल होइन। प्रदेश के संगे संग पूरा देश म ए बेरा हर घर तिरंगा अभियान चलाए जात हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज रायपुर स्थित अपन घर म तिरंगा फहरा के आजादी के अमृत महोत्सव म सहभागिता निभाइन। ए मौका म ओमन किहिन कि ए अभियान हमर राष्ट्रीय एकता, गौरव अउ देशभक्ति के चिन्हा हरय। उहें, राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह बलौदाबाजार जिला मुख्यालय म राखे गे तिरंगा यात्रा म शामिल होइन। ये यात्रा अंबेडकर चौक ले शुरू होके कतकोन रद्दा ले होवत अटल चौक पहुंचिन। हर घर तिरंगा अभियान म मुंगेली जिला के धरमपुरा स्थित शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय के लइका मन डहार ले तिरंगा रैली निकाले गिस, त उहें बिलासपुर रेल मंडल डहार ले तिरंगा रैली अउ बाइक रैली के आयोजन करे गिस। मंडल कार्मिक अधिकारी रुहीना तुफैल खान ह ए रैली ल हरा झंडा दिखाइन। मोहला मानपुर जिला के मदनवाड़ा इलाका म काली संझा होय मुठभेड़ म दू झिन इनामी माओवादी मारे गे हे। एमा ले एक माओवादी के पहिचान जोनल कमेटी सदस्य विजय रेड्डी के रूप म होय हे। एखर ऊपर कुल 90 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। उहें, मुठभेड़ म मारे गे दूसर माओवादी डिविजनल कमेटी सचिव लोकेश सलामे रिहिस। एखर ऊपर 26 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। जिला के पुलिस अधीक्षक यशपाल सिंह ह बताइन कि मुठभेड़ कारेकट्टा अउ रेते गांव के बीच बंडा पहाड़ म होइस। इहां पुलिस डहार ले संयुक्त तलाशी अभियान चलाए जात रिहिस, तभे ए मुठभेड़ होइस। मुठभेड़ के बाद घटनास्थल के तलाशी के बाद दुनों माओवादी के शव के संगे संग मौका ले दू ठिन रायफल अउ आने-आने जिनिस मिले हे। ओती बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के एक झिन जवान घायल होगे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, डीआरजी के टीम ह इंद्रावती जगह म माओवादी विरोधी अभियान म निकले रिहिन। इही दौरान आईईडी विस्फोट होगे। घायल जवान के हालत खतरा ले बाहिर बताए जात हे। इही जिला के पामेड़ थाना क्षेत्र के उड़ता मल्ला के जंगल म माओवादी मन डहार ले लगाए गे एक ठिन स्मारक ल सुरक्षा बल मन ह गिरा दीन। उहें, जिला पुलिस बल अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के संयुक्त टीम ह कोमटपल्ली के जंगल ले माओवादी मन डहार ले बड़का पथरा के बीच लुका के राखे गे भरमार बंदूक, बीजीएल राउंड अउ राड, बीजीएल पार्ट्स के संगे संग बड़ मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे हे। शीघ्रलेखन अउ मुद्रलेखन कंप्यूटर कौशल परीक्षा परिषद ह हिंदी अउ अंग्रेजी शीघ्रलेखन परीक्षा के तारीख जारी कर दे हे। 23 अगस्त के अंग्रेजी शीघ्रलेखन 100 शब्द प्रति मिनट के गति के परीक्षा रायपुर संभाग म चुने गे परीक्षा केंद्र म होही, त उहें 24 अगस्त के हिंदी शीघ्रलेखन 100 शब्द प्रति मिनट के परीक्षा रायपुर, दुरूग, बिलासपुर अउ बस्तर संभाग के चुने गे चार ठिन परीक्षा केंद्र म ले जाही। संतान के लंबा उमर के कामना ले जुड़े हल षष्ठी माने कमरछठ के परब आज प्रदेश म विधि विधान के संग मनाए जात हे। ए मौका म माता मन ह उपास राखथे अउ माटी के छोटे ले कुंड माने सगरी बना के पूजा पाठ करथे। पूजा के जिनिस के रूप म महुआ, लाई अउ पसहर चाउर चढ़ाथे अउ हल षष्ठी के कथा सुनथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश काली 79वां स्वतंत्रता दिवस मनाही। प्रधानमंत्री ह लाल किला के प्राचीर ले झंडा फहराही। प्रदेश म मुख्य समारोह रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म होही, जिहां मुख्यमंत्री ह झंडा फहरा के परेड के सलामी लिही। स्वतंत्रता दिवस के मौका म छत्तीसगढ़ के 25 झिन पुलिस अधिकारी मन ल वीरता अउ सेवा पदक ले करे जाही सम्मानित। अउ बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले डीआरजी के एक झिन जवान घायल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।